आज तो कहीं घलक हो जाए, जांच के रहूं मैं। देखथों कोन रोकथे मोला। ए दाई रे, ए दाई। भाड़ में जाए रे साले काम, काली बिहनिया ले जाहूं भाई, घाम में चरचरात नहीं हो पाए मोला। तो आप मन के स्वागत है हमर न्यूज चैनल दोपहर तक में। आज हमन बिहाने ले शूट करत हन, काबर कि दोपहर तक तो पूरा जर जाथे भैया। का जरत हे आप मन समझ सकथो। तो हमन आप तक पहुंचाबो सबसे पहली खबर, सबसे पहले हमर न्यूज चैनल में। जैसे कि आप मन देखे हो, अभी एक झन लड़का धूप में जाए बर निकलिस, लेकिन जा नहीं पाइस। इतना गर्मी के कारण ना पूरा ओकरो जर गए। तो हमन आप तक पहुंचाबो छत्तीसगढ़ के नौ टप्पा के एक एक खबर। हमर सन बने रहो बस। मुझे शॉपिंग करने जाना है, जल्दी आओ। अभी? हाँ, अभी तुरंत आओ, मेरे को अभी जाना है, तुरंत आओ। अबे यार, 12 बजे कोन बुलाथे यार घूमे बर साले? नहीं जाओ साले ला भैया, जर जाऊं घाम में। जाऊं कि नहीं जाऊं? अरे यार, एक तो चरचरावत ले घाम हे, यहू बुलाथे। एक तो ले दे के एक झन गर्लफ्रेंड मिले हे, ओहू ब्रेकअप हो जाही। चल देथों, एक कन करिया हो जाहूं त का हो जाही साले। यार, अति घाम हे साले, का का करे लागथे समझ नहीं आ रहा। रुक ना वो। चुपचाप चलो और ये गमछा को निकालो, देहाती टाइप लग रहे हो। एक तो यहाँ इतना घाम में घुमाथस, ऊपर से गमछा ले। तोर मार ब्रेकअप, जा, हट, नहीं करो मेरे तो, जा, मैं यहाँ साले नाटक। My foot. Hello, हाँ सूत्र। अच्छा अच्छा, तो बहुत बड़े खबर है यार। हाँ हाँ हाँ, ठीक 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 ठीक। तो सूत्रों के हवाले से खबर आहे कि अभी अभी एक झन के ब्रेकअप हो गए। जी हाँ दोस्तों, वो भी पूरा भरे जरत ले घाम के कारण। तो हमर कैमरामैन सुखऊ राम आप तक पहुंचाही वो न्यूज ला। तो सुखऊ राम, उहाँ का हालात हे? अबे साले, मोर नाम ला ढंग से लेकर, कुछ भी लेवत रहिथस तेहा। अबे त तोर नामे सुखऊ राम हे साले, अउ का इज्जत से लेवत? साले, 2 साल के सैलरी नहीं देव, तुमन घाम में खड़ा करवा देव, सुखत जातो साले, करिया होत जातो मैं। अरे दे देबो यार, ते न्यूज तो बता यार, एकदम साले भगत हन का इहाँ। हाँ तो मैं सुखो राम रिपोर्टर आप मन ला ले जातो, दुखी बैठे बेचारा। अउ ते सैलरी तैयार रखबे। काबर मैं हा यार ओकर से ब्रेकअप करे हों, ले दे एक झन गर्लफ्रेंड पटे रहिस भाई यार, अति गांव में बाबा बुला रहिस हे तो मैं ब्रेकअप नहीं करूँ यार, एकदम कुछ भी साले भरे गांव में वो बुलाथे यार। हाँ तो तोला कैसे लगा तोर ब्रेकअप हो गए, विधवा हो गए त? साले यहाँ ब्रेकअप हो गए ते मजाक उड़ा ला हस का बे मोर? हमर तो काम है यार मजाक उड़ाना, एकरे कारण तो न्यूज रिपोर्टर बनथन हमन। साले इसने मैं दुखी में हवं साले, ते आके वही करत हस बे। कौन सी न्यूज वाला हरस रे? हमन तो दोपहर तक न्यूज से आए हन। साले यही दोपहर घाम के चक्कर में मोर ब्रेकअप होए साले। हाँ तो मैं सुखो राम रिपोर्टर आप तक बने रहूं। तो जैसे कि आप मन देखे हो, हमर न्यूज रिपोर्टर सुखो राम अपन जान जोखिम में डालकर आप मन तक खबर पहुंचात हे, भागत भागत न्यूज देथे। तो बने रहो दोपहर तक। चल ना जी, तोला चाय पिलाऊं, चल। अरे का चाय पियाबे? चल मैं तोला गन्ना रस पिया, चल। अरे कोई तो आओ यार, चाय पी लो साले, मैं ही पी लेता हूँ। अति गर्मी में साले कोई नहीं आएगा। रुको बेटा हो, हैं? ठंड में ना दुकान ला बंद रखूं तब तुम्हार जरही। अभी गर्मी है, हैं? चाय से प्यार होना चाहिए, प्यार, ये प्यार है देख। आहा हा हा, इतना गर्मी में चाय के पिए का आनंद ही अलग है साले। आहो बाबू रे, आहो। का होगे काका, बड़ उदास दिखत हस तेहा? भाई यार देख ना, देख कोनो चाय नहीं पियल जाथे साले, सब वहाँ दे गन्ना रस पियल जाथे। अति गर्मी है तो गन्ना रस तो पी जगह। देखन भैया, का ले ना, मोला एक हाफ चाय पिला दे यार, एक हाफ चाय पिला दे यार। जी चाहता है गले से लगा लूं, पलकों में चाय वाले के दर्द ला एक चाय पीने वाला ही समझ सकथे। इस दुनिया में सबसे बड़ा योद्धा वो है जो भरे गर्मी में भी चाय पीने का जिगरा रखता हो। तो चाय पीने वालों, गर्मी से ना डरो। तो ये गर्मी फूफा के का हाल चाल है? तो हमर कैमरामैन पहुंच गे फूफा कना, तो आप मन तक ओकर न्यूज ला पहुंचाथन, हमन देखथन। तब तक महूं थोड़ा से फूफा वाला कुछ कर लेथंव। अबे कट करना बे, हो गे। अरे ते दारू पिए ले कब छोड़बे मितान? समझ नहीं आय यार, माँ कसम मोला। मैं ह छोड़ दे रहे हों, ए मितान के पियत हों। हैं? तुमन तो जानत हव मैं पानी संग लेत हों। ए देख ना, कोका कोला तो मितान वाला है ना? हैं? अउ फिर कथे साले फूफा दारू पीथे ऐसे कर। मैं थोड़ी न पीता हूँ भैया। हैं? ए साले मितान के बाटल पियल पड़त हे। ए, इतना गर्मी काबर करथस भगवान, समझ नहीं आय। अब ते गर्मी में काबर गर्मी करथस रे भाई? हैं? अरे ठंड में कर ले कर गर्मी, हैं? एक तो ठंड टाइम ना वो साले जाड़ लागथे कि मैं दू पैक एक्स्ट्रा पी डालथों। अब गर्मी में नहीं सका ना, ए दे, ए दे। आइस क्यूब लाने रहे हों भगवान, ए दे। मैं आइस से नहीं पियों, लेकिन यहाँ साले हमर ये चिल्ड वाटर लानथन ते तो गरम पानी बन जाथे ना, तो आइस क्यूब ए दे पानी बन गे, ए दे, ए दे। अब कैसे करबो? ऐसे तरपथन भगवान, ए दे पता ही नहीं चले, ऐसे तरपे लागथे। हैं? तब पिए के नुकसान है ना भगवान। एक मिनट। तो मोर परेशानी ले हल करो ईश्वर। ए ईश्वर तो मोर महाप्रसाद हरे, तो नहीं वो तो किसी ओकर परेशानी तो मैं हल कर। ए, सुत्ती जा। हाँ, तो भगवान, यदि थोड़ा से गर्मी ला कम करो भगवान, बहुत ज्यादा दिक्कत होथे। चुपचाप रहा रे, नहीं तो इतना गर्मी करहूँ कि भूंजा जाबे। अरे माफी, चलो जैसे करना है, भूंज डारो, कहीं करो, हमला का करना है भैया, हमला देख। साले गरम पानी हो। भैया, फूफा के तो भारी चलत हे। तो हमर संग जुड़े रहो, हमर चैनल ला सब्सक्राइब करो, हमन आप तक अउ इसने हास्य से भरे कॉमेडी वीडियो लात रहबो। और ये गर्मी आप मन छत में पशु पक्षी बर पानी रख दो, काबर कि ओमन बोल नहीं सके, लेकिन ओमन ला भी प्यास लगथे। तो एक पहल कर सकथो कि अपन छत में या अपन आंगन में पानी रख सकथो। तो मिलथन अगले वीडियो के साथ, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम। अब तुमला साले एक एक ठन शर्ट दिखथे बे, हैं? साले यही शर्ट में मोला शूटिंग कराथो, हैं? साले थोड़ा लेवल जींस शर्ट भी पहनाना बे, फूफा है तो साले का फॉर्मल पहनहूँ बे। अरे होइस ना बे।